बहुत अच्छा। काकी से कहीं काकी जी, ए काकी जी बानी का रे दुल्हनिया एगो काम रहल रउआ से। हमसे कौन काम लागल रे? आ बैठा और बताओ ठीक ठाक बाने ना? ठीक कहाँ अरे बानी? हे जा बैठो ना, नीचे में का बैठा रे? नहीं ठीक बाटे। बैठ खेलनी आई पा। आज ले बैठल बानी जे आज बैठ जाई। अरे बाप रे बाप, आजकल लोग पतो है का पारे पे बैठ के हक देता है, सत्य चौकी पे बैठ के ना हक सके ने। वो तो माने बतिया सही है कहता नहीं, अच्छा। लेकिन सब पतो है के तारे नहीं की सुना। बात तो ठीक कहता है, बाकी तोरी ऐसा शाकाहारी पतो है पूरा मुहालमा में ना मिली। मार काकी जी रउआ खूब बतियाइले, शाकाहारी नहीं होला संस्कारी होला। मैं तने हमार जिम ये लान बनाया जाला। अब देखो ना कोई बोरा और देख के बैठ जो नीचे का बैठता नहीं। बैठे तब फिरावा। अब बताओ का करे है, कोनो बात हो के तो बताओ। नहीं है तन दवाई होके बुखारे के तो देती। बुखारे के दवाई? हाँ आई एक कनियावा देवे के तुम तो के दवाई दे देती रे, बाकी तो सांस जान जाए ना तो हमारे को झोटा छोड़ी ना। का करी हन जी? हाँ उनके कौन हक बा? जब दवाई नहीं करावत 1 रुपया के हमरा के गोली ले आके नहीं देत तो हम कहीं से करी? उनके बोले के कौन हक बा? काला पे रहुओ काम के हमरे दे दुनिया के शिकायत बतिया बतिया। हाँ ये दादा शिकायत के कहतारू इहे बीरबलवा भी हो तहार बड़की दे आदि जब वो परमानेंट रहे। मार काकी जी परमानेंट नहीं प्रेग्नेंट रहनी। उहे ये दादा हाँ। ओकर राती के पेटे में दर्द होखे लागल, आय आगल तो हरे बूढ़ी हमारे दियादिन हता का ये दादा दवाई मांगे। हम का कनी हमर लइकवा ना रहे, हम पेट दर्द के दवाई हमर लइकवा चिन्हा लगा के चल गइल त दे देहनी आ उ खा ले हलत। आ 3 दिन बाद ओके बीमारी उपटल, अब पता नहीं हमें दवाई से उपटल की कोनो खद देलस। बताओ आज दवाई देल बन तो 3 दिन के बाद बीमारी उपटे चाहिए? नहीं, तो 2-3 घंटा में लोग हाँ, कोनो का हाँ। चिन्हा जाना। हाँ। अब ओकर काबल लोग गन मच्छरदानी उनट मार मारे मच्छरदानी नहीं बच उल्टल बा वहां के। ये दादा हाँ। अजुले कहेले हमके हौ तो जेठानी भी अजुले सरापे ले उहे हाल हो गइल। बुढ़िया रोज रोज कहेले। बताओ यही समझौरन की दवाई वाई ना दे। बताई उहे हाल हो गइल कि नेकी कर दरिया में डाल। बताई ना काकी जी नेकियो कहनी बदनामो भइनी। हाँ ये दुल्हनिया ना द तो बहुरे बा आ दे द तबो बाउर हो जाता। ऐसे बढ़िया कि देबे मत करो। तब का कोनो में 10 आदमी नहीं खे छोड़। बाकी हमार दिल दूसर है दुल्हनिया। मान लो कोनो दुआरे पर केहू के पतो ही आ गली सा तो हमके बड़ा दुख होला। वो केहू के बेटिए ना है सा। बताई काकी जी कहे तो दुनिया जाने, ना कहे तो केहू ना जाने। 3 दिन से बुखार से दर्द से परेशान बानी, लेकिन बुढ़िया नहीं खे कहत के गोली आन दिया कान ओई मान के बाबा हाँ ये दादा अरे बा तब से खोज तनिया के वही जे बैठल बानी। का खोदे के हाँ जब जाना तनु मार काकी जी इहो खूब अपन जमाना में खेला रहनी। अरे खेलनिया के बेटी ते खूब बतियावत रे। तोर जेठान हो के नीचे बैठल बिया आ तू घोड़ा के लंड पर बैठल हुआ के नीचे ना बैठ सकेनु। मां के न रे बतिया में जी तोरा लाज ना लगेला केकरा के सास मुआ या कुछ कह देली? अरे मजाक करेले हरदम ये खुला मेरा नहीं सब सत खेलन कहेला। दुनिया कुछ को हम के बुरा ना माने नी। आए दीदी रो के कोई दी से कहत नहीं चली सड़िया खरीदा जाओ लेकिन रो ने की जा चली ना खरीदा जाओ। मने देखो तनी काकी जी घामुआ में के साड़ी खरीदमान लागल बाटे। हम देखल जी तो कहू ना जा पाल जी कहिया निमन दिन हो त बताई। आ कैसा नाई खरीदबो सरे? इहो खूब बतिया तो नहीं देखत नहीं साड़ी जी। तो हम का कहतानी हम आई तो बतानी के साड़ी कहतानी हम बतिया तो निकाल ना बुझाई। बकरो चुपे रही तो सही रही। ए कुछ परल बकारे तो नहीं। हां हमर बहनिया के शादी बा। जानता नहीं हमारी रिश्तेदारी में होता, हमारी नंदोइया के बहन के लड़का हम। हां अब कहिया भी हमारे मार को दिन बाटे अगले महीना में तो। ये तो ए बेचारे की तबीयत खराब ले गो जरूरी बा। तो रोंदी कहां बिया? नंदी हां ओके लेके चल जाते हैं कि झूठे परेशान करता नहीं। मार ओके के लेके जाई जी लागल हेने न मटकावे हेने। हां ये तो बात बाकी को भैया के कहले पर भाव बढ़त ते भाव नहीं के ई बताई नंदी के बार लेके जाओ
बहन के घर शादी बाटे नई हर एगो मान ली बहन हवे बड़ बहन है तो एगो दूगो साड़ी अधिका कीनी तो एगो में दूगो जोड़ी है पूरा आग लगा दे। और का इहो बात सही हाँ? बताइए दादा। चल हमरो वहां के पैसा लगौले बानी जा तनी सामान होई तो निकाल ले नहीं हाँ तब चली ना दवाइयों करा ले इहो कहीं के चेक करा के दवाई ले लिए। हाँ हम उहे सोचत तानी लेकिन घमुए से तो डर लागत कि बुखारवा और दोहरा दी आ एगो और बात बाकी जान तो एगो में दूगो जोड़ के हमरा घर कहीं कि फिरार भइल बिया घूमे जाती है मजा मारे जाती है एहू बतिया के न डर बाजी सबके घर रखते ये बात बाटे हमारे घरे कम है का लेकिन अब हम के उसे डेरानी नहीं अपनी मर्द के कमाई खान के बाप के ना। अरे खिलौनिया ते ना सबे तो अपने मर्दे के कमाई खा के भतार के कमाई खाला। इहो के दिमाग से पैदल है बुझाता है पैदल यार के कहेंगे तुम भतार के कह देनी। अरे सबे मर्दे कमाई लेके कुछ लोगों लाज होला का लोग लाज होला जीवर लेकिन सबके सास वैसा नहीं है एगो यहाँ के देख लो हाँ, लेकिन एगो और बात बा काकी जी के अकेले बाड़ी नु तो भात खिया के दे से चाहे लात खिया के यहाँ के सोई के रहे के बारा के बा तू नहीं अकेले मत कहियो अकेले तो और आगे में मुतले बाड़ी सो कि तनो कर बहरी भीतर तब नाम मान ली एक एगो बिया तो बचा के रहे के पड़ी कहाँ जाई आदमी जेकर 4 गो बाऊ करो उहे हलिया बाजी करी करो। हमारी घरे वही पे उतराइल वाली दू जनी बानी जान वही पे उतराइल बाड़ी की ई लात मारे ले तो ओकरी में चल जानी उ लात मारे ले तो ओकरी में चल जानी। हां तो ओसने आदमिया कोला कि दो नाव पर चढ़ना आगे यार के मरना ऐसने बतिया सही है कहत होला। अब भाई एगो माना के तो ओकरी में रहौ धन दौलत लिख दो पर नहीं तो का रहेली हमारी में आ पैसा कौड़ी दिहन ओके सब सामान उठा के दिहन ओके कुकुरन के हाल बाटे हड्डी जने देखने सुने भागे न तब का उहे हाल हमारी घर सासू के बाटे जे 2 रुपया देला उ चीनी रहला हमार मर्द आवेला 2 रुपया ध दिहन तो हम चीनी रहेम आ बड़कू 2 रुपया भेज देना 12 से तो उ बड़की चीनी हो जाले। हां एक दारी टिक के रहे वाला नहीं खे है ना ऊपर से हो ना ऊपर करे वाला बाड़ी आ उनकर बेटी एगो बिया जुवन जट चढ़ा के मुड़ी पर रखले बाड़ी एगो कार उ लवंडी का मजाल के कर सके बता मान ली हमार जीव नीमन रहेला तो हम करे नहीं हम नहीं कहे नहीं कि तू कर पढ़त लिखत बाड़ू तो पढ़ल लेकिन हमार तबियत खराब बाटे का मजाल के उलेकिनिया खइल का थरिये वाले धो दे इतनो से गोल जी ना ये तो नहीं करे चाहिए जी। आज बताई आज ब्याह शादी होखे त लोग इहे न कहे कि घर में भौजाई रहलसी का सिखवले बिया लोग कहबे करे ये दादा सबे भौजाइया के कहेला कि लड़की के ना दो दे लोग के नहीं हरमा से का सीख गए उहे बात बा नहीं हरे में जब भौजाए ने तो उन्हीं के ना लोग कही और का हमरे इतने गुनाई कि नहीं रहबे कइलसिया ये कनियावा पढ़ाइयो करत रह से घर के चौको बर्तन देख बताएम एक दिन बिना बनैले खात ना रहलसिया हो ये अम्मा ठीक है कहते बबनी जाके बड़ा कम काजिन रहनी है कि 3 महीना ना भइल खदेर देला सन त 10 ठन विदा करे के पड़ गई जाए बप कटनो छिनार खानदानी या पेटे के तहार ना पचल हम पानी कोनो बात करे नी दुल्हनिया ना तो कबो खिड़की से कबो दुआरे से कबो हो दरवाजा से झाके ले सुने ले हमर लड़किनिया के बराबरी कर लेबे रनिया त नाही ई बताओ हमर लड़किनी बिया गाय जैसन आ घर में गइलो जे पूरा साढ़ जैसन मिल गइना स तो लड़किनी टिकी हां नहीं रो बात सही है मजबूरी में ना हमके दूसरे जगह के बियाह करे पड़ल हां बताओ जिंदगी कितना लम्हा रहला उसन लड़किनी हमर कैसे रह पाइयो घर में आटवाली हम माजा ले तू आपन रहनिया नहीं देखै छिनारो जा दी छोड़ी तोरो ई कुली बात नहीं कहे तोरे घर के बेटी बहन है ना आ के न घुटुर सुनत रहला से तब से ई बताओ सास बतियावत है त एक सुनल जरूरी में का बात होता एंगे ने बिगड़त नहीं सही कौन हां ओका सही बात बाटे यहां के जैसन बाकी बात तो नहीं ज्यादा तोरो एंगे नहीं बोले के चाहे मतलब इन्हें के घर के ना बेटी बहन है इन्हें के इज्जत जाए तेरा गाय गोरु लगा के बेरा नहीं होला का हो जाके बच के ना दले बालू एही पे माई कुछ बोल तो बुरा लाग जाला। हां जे सुखे नहीं खी बैठल दुखे बैठल बानी रौरा लोग के त खाली कार भई रहल हमरी देहिया से रौरा लोग के मतलब नहीं के खाली कारवा से मतलब बा दिन रात कार भई रहता तबीयत खराब होती नहीं से नहीं खेला तब तो नहीं घुमाई से कह कि दवाई ले के दे भाभी के कौन बीमारी भइल बा होता है जाके हंस बतियाओ तलू तो कोनो बीमारी नहीं के उपटा त कारवा के बेरी तार बीमारी उपटता। हाँ अपने माई बेटी कब हमरा से हंस के नहीं बोल बजाना दूसरा से बोलन तब वो छाती में गड़ी तो हलो के अपन दर्द होला तब न बुझला दूसरा के मरम तो लोग का
बुझ बजान अपनी बेरा आई दादा करेलू ना। आइए दादा देखो हम लोग के नहीं है ना बेटी के दूसरे के घरे जाए के बात अपनी माई से काढ़ के बिया ये दादा नहीं तू बेटी होगी तो नाम बोले के चाहिए तो दूसरे घरे जाए के ठीक बा हमने तुम कैसे खप गई अपनी घरे मिलल यारे अब का बैठल बाली आए हाय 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 एने खोजनी ओने खोजनी हम छिछियाई के देखे घटिया बैठल पीढ़ा लगाई के कर तोरा लाज शरम बा के घर द्वार खबर छोड़ के जुआ के ते पंचायत न ले बड़े। हाँ हो माय दिया दोनों जानी पड़ू जन कचकचाई के लागत छोड़बू जन हमरा के मुआई के उतना करवा तार लइकिनिया नहीं की कर सकत घर बर्तन आ बाहरी से भीतरी ले सब कार हमरिए जी में रहता मुड़ी पे चढ़ा के रखले बाड़ी। हां रे ये एक दुश्मन भइल बिया तो कुल का करे बड़ुसन पलंग तू रे खाती खाए के बाद सुते के बाद हगे के बाद मुते के बाद नहीं रे माई ये लोग छाती बट के दाल न दरतनी जो ये लोग करेजा फाटता जे चल जम तो ये लोग करेजा जुड़ा जाई। अरे बाप रे बाप हम पलंग तुरतानी अपनी लइकिनिया के नहीं खूब हाथ घूम घूम कलम तुरतिया उतना मुड़ी पर चढ़ावे जितना समझ में आवे जहिया जाई तो या कपारे त खुदे आई तारी तो या बुझी हो। आइए दादा हम होते एगो सासे वाली की पतो के निगरानी करे ना जान की का बनलस का खलस का ज्ञान देलस सब हम आजादी दे देले बानी। हाँ ये बड़की आमा हमरा सास जैसन कहाँ कहीं सास मिली हन कढ़ाई में तनी मुनी अधिका का तेल गिर जाला तो हमार तेल निकाल लेली। अरे जोर है खिलाड़ी हमारी ऐसा सास के ते इनाम घर के पी गए मार का जी मान होला हां चुपचाप रह हमके बोले रे तो के स्वर्गों में जगह है काकी जी स्वर्ग नहीं नरकों में जगह है ना तो ना तू चुपचाप रह जो यही खिलाड़ी हमारी आंगना में डेग डलस तो हमार मरद जैसे कहलस कि ते ठीक से घर में रहिए बढ़िया से बनाइए खाइए तो के नून दे तेल दे घटी तो और लिया दे तो वही खिलाड़ी हमारे ईमान घोल के पियतिया। आय हाय हाय घर में कबो आलू रहला तो कबो प्याज ना प्याज रहला तो कबो मरचा ना इतने बड़ा इच्चे दजला जितना नीमन लागे। देख लो तेरे सामान में तोरे पतो तोरे पोल खोलतिया तू नी मरो तू कुछ कही त तू हमरा के बाउर बनावत ताड़ू। आई गरीब बात सुन ल चाची अगर अपन घर शीशा के होखे ना तो दूसरे घर पर पत्थर नहीं मारे के चाहिए। आय हाय हाय पत्थर ना माने के चाहिए होय छिनरी जुआन जवान भइल एके त भचर भचर बोला ही के ना चाहिए एगो हमारी पतो है बिया जगह भोय सीमन डालवा के पलट जाली सो ही पलट जाले छिनरी सामने अकेले रह त निमन निमन कहीं दो आदमी के सामने हम बेइज्जत करा के धो देले रहे लिया मन पेंशन मिलल तो देवली होई में आ जब दुख बीमारी होला हमरिए में आवेली सारा दुख बीमारी में हमई साथ देवेली। सुन ले छोटा भतरी हमार को हमके पूरा भला कह के तोड़ टोटाई को तोड़ हाथ दे उतारतिया तनको लाजे शरम लइके के होइसन जुआन जवान बेटी के मुड़ी पे चढ़ा के रखले बाड़ी आई का लाज कहां से रह रे उम्र में हमसे ही हो मोड़ हाथे के कपारे पर डाल करा के घुमतिया डाई नहीं डाई करे तो जब उठला नहीं लगा घुमते सुरमा लगा घुमते तो लगे जब माई छीना तो लगे ना छीना हुई ना ये बताई कहली कि बेटी या पतोई तू ना पतोई के बेटी की तरह जब या देख लेती तो या घर में कौन खान मंडले ना होई बेटी को तो ये समझ लेती तो बड़का निमन मन के लिए समझा रे एक दिन बैठ के कर इनका कपाने पर कान छा दे है आय कैसी बोलो कैसन बड़की भौजी वाली तो नौकर गाड़ी में अमेरिका के कॉल के करा दियलु आई छोटकी वाली नौकर के करेले में लाग गल बालू तार करने के फल ताके मिली। बड़ा चुटुर बोली निकलता बोला कामे आई इहो चढ़ौले बड़ी मुड़ी पड़ू जातारू जइया साझे जाई बुआ बिहाने खदे दिया संतैया इनकरा बुझाई बेटी पतोई के मरम का होला आ कहता रे चढ़ौले बनी है के अपनी गाड़ी के दोस्त ना दूसरा के थी दिया तटे के बिगाड़ता लो तो अब ई है सही अब हमरा मर्दे के कमाई तू ना मुठियाईबू जेंगा बुझाइते है करियो जन हर महीने में फोन करके कहत लुए बाबू रहने पता होने पता तवन अब नहीं मिली आ जेंगा मर्जी तेंगा तू अपन करियो धरियो जेंगा मर्जी में बियाहिया अपना बेटी के तू चला डाल तो हमहु चलता नी पास ई देखिया कि त किराइए जइया ना त बियाहिए जइया। चल ते बड़ी चार भाग लड़का के फोन आवे दे तो ना व्यवस्था बनवा देनी तो कहिए ते